अच्छा है ना कि वो मुखिया जी जीतल है ना कई बेरी मुखिया जी जीतल हो के सरपंचों के भइल होई कब का केहू बीडीओ सी भइल होई वार तो जरूर भइल केहू वार्डो भइल होई हां अनुमान से कहता नहीं कि अब का जाने जीते के पहले तो बड़ गर्दा पार्टी होतली हस अब जीतलका के बाद होका तब न जाने जा हमनियो के गांव तो नहीं जाने वाले सरवा के पहले बाप रे बाप प्रत्याशी लोग के चचा भीड़ लग जाता हाय बाप हो हेलो फलाना मुखिया प्रत्याशी 500 तो एगो सपोर्ट रख हेलो 1000 फलाना बीडीसी 1000 हम यही जबानी बानी अच्छा अरविंद सिंह मुखिया जब जर्नी हो क्यों ना क्यों सपोर्टर आई लो जरूर 200 रुपया पुरस्कार अरविंद सिंह मुखिया जी के नाम पर भगवान करस मुखिया संघ के अध्यक्ष बनी आवेला दिन में जिला पार्षद बनी दिन दुना रात चौगुना बढ़ोतरी सबसे तो मजा भाई घरी वार्ड लोग है मत कहीं अगल बगल के वोट बनत जीत जता नहीं सब है भगवान करस जगह जल नल योजना आई रहो वही एगो सुखार योजना आया वो फेर बना रहे लो एकदम हई कहता रहे हमारा बूढ़ा भाई की रो सब पैसा दिले नु तो केहू ने से उठ के आवेला नु तो मन में तेरे को जिज्ञासा होला कि भैया चलल बड़े खुदरा दी है कि 50 टकिया दी है कि नंबरे दी है मन के भाव दाबल जाला आवतारे दी है तले आके आगे बैठ गइला ओ मन में उदास हो जाला ओले बहुत लगल को जब के हाथ में 500 दिहल अरे वो प्रेम से कहता नहीं कि अपन शुभ नाम बताई तो कहले कि नाम नहीं के खुदरा देबे के बा बुझाई कि करेजा पर सांप लोटतिया बूढ़ा ओले बाउरे को नहीं का जानत का जानो जब सवेरे कुली छुटवा में लेबनु आ तले दुगो 500 जाली निकल जाला नु आतना सुंदर लागेला कि सबरे साफ बुझाई कि डबल बोका मरले बड़ा सही का डबल बोका मार दल बड़ा सिंह से दूध से तो मिलला बड़ा के हमर 5500 परल बा तले पता लल के दुगो डुप्लीकेट है 500 बा हार्ड वाला तो हड़किए जला एकदम भंडार होई और बा रिधि सिद्धि गोते रिधि सिद्धि गोते हम जाननी हाँ तने आ जा लो माता बहन लोग कुछ आवता तन साइड हो जाए लो सोरनो में ओइले सोरनो में आइल बड़े राजा आशीर्वाद ले लो जाके नाम पूछ के ऐसे कि वहां खड़ा रखा ठीक नहीं खाई जा तो परिवार के जौन माता जी मरल बानी वो माता जी के बनी है के बेटी बानी 100 रुपया पुरस्कार दल बनी बेटी लो बानी मीरा जी चुनमुन जी चिंता जी चिंता जी पुरस्कार धनी लो माता जी का आत्मा के शांति मिले यह प्रार्थना करब जा तेतर जी चेतन जी के नाम तेतर जी बार बार प्रणाम करते जा बहुत बहुत आशीर्वाद देनी लो भोला दानी बनौले रही बोड़ पतो बानी अब जाए दे माता जी के तो जाए कल चल गए बोड़ पतो बानी तो घर के सर्वे सर्व मालकिन हो गए कब का बार बार हार्दिक प्रणाम करते जा माता जी गईली अपना पतो बेटी दामाद सबका पर कृपा रखले रहे संगीता जी और रेखा जी नातिन बनी हजारों हजार पुरस्कार ये तो रोवे सब ठीक बने गार्जियन लोग सब बेसी रुपया तो रोवे सब देता नहीं तब का दुलरुई नाती बनी नातिनी पुरस्कार बहुत बहुत मनीषा जी का नाम पर बड़ नातिन बनी वहाँ के पुरस्कार देनी
देख ले लोग के छूट मत जाओ ना तो आत्मा के कष्ट पहुंचेला। हां भाई याद पार के आवे बा सबे पैसा दे दिहल के छूटल होके तो हमरा कोनो बात नहीं कि हमरा तो कम में समझनिए न होई घाटा थोड़ा लगी बाकी के छूट जाई तो वहाँ के नाम पर आत्मा के तकलीफ पहुंचल कि हमार फलाना नथिनी चाहे पतो चाहे बेटी चाहे दामाद हमारा नाम पर रुपया ना दिले हो आत्मा के कष्ट पहुंचेला खिसिया के श्राप भी सकत नहीं वहाँ भाई डायरी निकाल ऐसे के छूटे मत जे आवे में सक्षम बावे वो अपन भेजियो सकता हमने के बोल देबे डायरी निकाला तारा लिखे अब ही कर दे यही का मिल तो हम हंसत नहीं हो अभी लिखत अरे नामवा के इतना देने है इतना होई देने हो ओकरा बाद कंपैरिजन करी ओकरा में तुलना की हमरा कितना मिलल हो यही का अधिका काहे मिलल हो अब देखियो लिख धन है वो बूढ़ा तहार हिसाब किताब केहू ना कहियो नहीं घबरा सकत पाहुल लोग का बालो हो देखो हो घबराता ई लो तो मान ली माताजी बनी ए जा खइले बनी जब भोजन आज के नीमक हां तो माताजी हमने के माताजी न भइनी कब का वहां के लड़की लो हमने के बहिने न भइल हां भइल कि ना भइल कब का तो जब बोलू बहन भइल अरे बहन लो पैसा दिहल भाई लो दिहल चाचा लो दिहल आई पहुनवा सरवा कहां लुकाइल बड़ा आवत बहन लो पैसा देता पाहुन लो के एही बेर सुध जाए हो खम ले जा कहीं होई होई उदास भइल बड़े पड़ते जब हमार पाहुन हम तो तोहरो पाहुन न लागो व्यास व्यास के भाई न होला अब अंतर यह बा कि एगो पुरान हित गावत रहे एगो बूढ़ा नया हित गावत रहे वहां सब हां भाई जे के निमक खइले बड़ा पाहुन पाहुन है बहन बहन है हार्दिक अभिनंदन करते जब पाहुन लो रोलो भाग ले ले बोलो आके रिद्धि सिद्धि अताया तार साईया के मरना साईया के मरना सरना में आइल बड़े सरना में आइल बड़े दसियन बिना सबसे पहले गावत वाने राउर सुमेरा सबसे पहले गावत वाने राउर सुमेरा हुरका वाली धुन गौलर रहेगो हमनियो के तने भर दुल्हन मार लेबे के उड़ान मारे के समये में खेला करे के